त जय जोहार संगवारी हो, आप मन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आप मन ला बताए हुए बहुत खुशी होत हे कि हमन नवागढ़ म जो जांजगीर चांपा म हवय, वहाँ हमन एक ठो शॉप खोले हवन, प्रेम गिफ्ट और भानु फोटोग्राफी करके, जेमा जत्ता भी आप मन के गिफ्ट आइटम हे, ओहा मिल जाही। बहुत ही सस्ता सस्ता प्राइस म आप मन ला मिल जाही। अउ ओकर बाद अगर आप मन वीडियो शूट कराना चाहत हा, अच्छा अच्छा फोटो फ्रेम चाहत हा, त आप मन यहाँ आ सकत हा। बहुत ही अच्छा क्वालिटी म आप मन के फोटो मिल जाही। गिफ्ट देवा बहुत ही अच्छा मौका हे आप मन के। बहुत सारा ऑप्शन हे संगवारी हो, आप मन गिफ्ट देना चाहत हो तो बहुत ही यूनिक यूनिक आइटम हवय और एक से एक कस्टमाइज फोटो फ्रेम भी हवय। तो आप मन वेडिंग शूट से लेकर के पूरा कार डिजाइनिंग, कार ला सजाना हे गाड़ी के, वो भी हमन करा हे, सुविधा हे। तो पता कहाँ हे? तो पता हे नवागढ़ गैस एजेंसी के पास। तो आहू आप सब झन। तो आप मन एक बार जरूर आवा। अउ आज हमन होली के सामान रखे रहेन, जैसे आप मन देख सकत हा टी शर्ट जो हमन अभी पहने हवन, है ना भाई? बस यही ह बचे संगवारी हो, बाकी सब बिक गे कदा। और वो संगवारी मन से हमन क्षमा चाहत हन, जेमन हमर शॉप म टी शर्ट लेहे आए तो रिहिन हे, लेकिन वापस जाए बर पड़िस, काबर कि खतम हो गे। अब दो झन, दोनों भाई पहने हन, ओला तो नहीं दे सकन, काबर पहने हुए चीज नहीं देना हमन अपन कस्टमर ला। त आप मन एक बार जरूर आहा हमन के शॉप म, कम से कम अगर कुछ खरीदना नहीं रही त एक बार विजिट करे आहा, का रेट हे यहाँ के, कैसे हे। त आप मन के फुल स्वागत हेवय। पता हेवय नवागढ़ गैस एजेंसी के पास। और अगर आप मन कांटेक्ट करिहा त नीचे म जो नंबर दिखत हे ओमा कांटेक्ट करके आ जाहा। हाँ। गूगल म भी आप मन सर्च करहा त गूगल म भी मिल जाही। और भानु जी, आप कुछ कहना चाहिए था? तो संगवारी हो, आप मन ला अगर वेडिंग शूट कराना हे या फिर कस्टमाइज फोटो बनवाना हे, जैसे पीछू में देख सकत हा एक से एक डिजाइन हेवय, तो आप मन दिए हुए नंबर में व्हाट्सएप बस कर दहा अपन फोटो ला, बाकी आपके फोटो रेडी हो जाही। आप मन होम डिलीवरी चाहत हा तो वो भी हो जाही और शॉप में आके लेना चाहत हा वो भी हो जाही। तो बाकी हमन के जो शॉप के टूर हे वो नेक्स्ट वीडियो में आप ला बताबो कि हमन के शॉप में का का आइटम रहिथे। बाकी आज तो होली के स्टॉल लगाए रहेन, सब चीज खतम हो गे संगवारी हो, और कल देखथन का होथे। जय जोहार। त हमन के चैनल ला सब्सक्राइब कर दहा, और ये चैनल म कुछ न कुछ वीडियो डलत रही। उहू मन ला हमन सॉरी बोलना चाहत हन, कुछ कारणवश हमन वीडियो नहीं डाल सकत रहेन। अब कंटिन्यू ब्लॉग के आही, कोशिश करबो हमन, काबर कि अभी हमन के थोड़ा सा काम में एती ओती व्यस्त हो जाथन। हाँ। त वीडियो ला लाइक कर दहा और चैनल ला सब्सक्राइब कर दहा।